छम छम बगदे नाड़ू जित्थै, झुल्लन ठंडियां ब्हावां, शैह्रें बिच घुटन प्रदूशन दी, ग्राएं बज्जन लैह्रां। दोस्तो, कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दा इतिहास ते केह्ड़े ग्रां दी सभ्यता तुआढ़े कन्नै सांझ करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। ग्रां झज्जर कोटली जिला जम्मू दे अंतर्गत औने आह्ले डंसाल ब्लाक दा बड़ा गै प्रमुख ग्रां ऐ। एह् ग्रां जम्मू उधमपुर राश्ट्री राजमार्ग थमां लगभग 35 किलोमीटर दी दूरी उप्पर बसदा ऐ। इस ग्रां च बने दा सुनाड़ा मंदिर आस्था दा बड़ा गै बड्डा केंद्र ऐ। इस ग्रां च लगभग 600 दे करीब कुंबे न, जि'दे च हर जाति धर्म दे लगभग 3000 दे करीब बसनीक बसदे न। ग्रां च बगने आह्ला झज्जर नाला मुक्ख जल दा स्रोत ऐ। इस नाले उप्पर बने दा पर्यटन स्थल मुक्ख आकर्षण दा केंद्र ऐ, जित्थै जम्मू उधमपुर दे अलावा माता वैष्णो देवी दे दर्शन लेई औने आह्ले शरधालु बी सैर सपाटा करदे न। ग्रां दे लोकें दा गलाना ऐ जे 2010 च इस नाले उप्पर कृत्रिम झील बनाने दे लेई नींह् पत्थर रक्खेआ हा, पर अजें तक्कर उस झील दा कम्म शुरू नेईं होई सकेआ। लोकें गी सरकार उप्पर मेद ऐ जे झील जल्दी थमां जल्दी बनी जा, जेह्दे कन्नै लाके दा होर विकास होई सके। ते आओ दिक्खने आं कंढी क्षेत्र दे इस ग्रां दी भाशा, सभ्यता ते संस्कृति उप्पर आधारित साढ़ा एह् प्रोग्राम। दोस्तो, अस आई पुज्जे आं ग्रां झज्जर कोटली। ते झज्जर कोटली दे बिच इक बड़ा सोह्ना मंदर ऐ। ओह् मंदर ऐ बनी सुनाड़ा देवता दा। उस मंदर दे बिच मत्था टेकियै उत्थूं दा आशीर्वाद तुआढ़े तगर पजाई, फिर ग्रां दी संस्कृति, ग्रां दा इतिहास तुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। तो पैह्ले मंदर च मत्था टेकने आं, उत्थूं दा आशीर्वाद तुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। ॐ अनन्त हरिनारायण। ॐ अनन्त हरिनारायण। दोस्तो, इस मंदर दे प्रांगण दे विच मत्था ते टेकेआ, आशीर्वाद तुआढ़े कन्नै सांझा कीता, पर इत्थै दिक्खा करने पे कुदरती कुछ ऐसे नज़ारे न जि'नें दिक्खियै अचंभा जेह्ड़ा लगदा ऐ। जि'यां रामेश्वर दे विच पत्थर तरदे असें दिक्खे, जां श्रीलंका दा जिसलै चढ़ाई होई, नल नील द्वारा पत्थर दे जेह्ड़ा पुल बनाया गेआ, ओह् बी असें सुने दा इतिहास ऐ। पर अज्ज इस मंदर दे प्रांगण दे विच जेह्ड़े छोटे-छोटे 100 नाड़े बगदे न और बाबा बनी सुनाड़े दे नाम पर एह् मंदर जेह्ड़ा प्रसिद्ध ऐ, उस मंदर दे विच इक नाड़ू दे विच अस दिक्खा करने पत्थर तरा करदा। ओह् पत्थर, ओह्दे बी दर्शन अस तुहानू करवाने आं। एह् पत्थर ऐ, एह्दा भार बी पत्थर आंगर ऐ, पर इन्ना भारी चीज अगर अस होर कोई बिच पानी दा रखचै ते शायद ओह् डुब्बी जा, पर एह् पत्थर तरा दा। एह्दे बिच आस्था लोकें दी बिल्कुल शक्ति ऐ, शक्ति दे बिच गै आखदे भक्ति ऐ। ओह् भक्ति तुआढ़े तगर पजाने दी कोशिश करा करना। दोस्तो, थल्लै झरने बगा दे और झरने दे कंढे दे उप्पर इक बड़ा सोह्ना जेह्ड़ा बट वृक्ष, जेह्ड़ा कटम्ब दा वृक्ष बी आखने आं, उस वृक्ष दे थल्लै बेहियै बहुत सारे लोक जेह्ड़े न, खास करियै एह् कथा जुड़ी दी ऐ, भगवान कृष्ण जिसलै गोपियें दे वस्त्र लेइयै इस वृक्ष पर बैठी गे हे, औरतें गी शिक्षा देने वास्तै भई कदें बी जल दे कंढे पर नंगे नेईं न्हौना। और अज्ज बी उस प्रथा गी जिंदा रक्खे दा। केईं लोक जेह्ड़े न, मनवास पौंदे न, दमासा पौंदा ऐ, दमासे दे बिच औरतां आइयै इस कटम्ब दे थल्लै न्हाइयै ते अपना पुन्न प्राप्त करदियां न, भगवान कृष्ण दे प्रतीक अपनी भक्ति जेह्ड़ी ऐ ओह् समर्पित करदियां न। बड़ा सोह्ना इत्थै मनमोहक लुभावना जेह्ड़ा म्हौल लब्भा करदा ऐ, थल्लै जल दा झरना और उप्पर सोह्ना जेहा एह् वृक्ष। एह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशिश कीती। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशिश करने आं।